कइसे हो संगवारी हो? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हम मन बढ़िया संगवारी हो। तो मैं अभी आप मन के सामने ब्लॉगिंग के स्टार्ट करत हूँ दोपहर के, नहीं कुछ होय, है ना जी? और देखा संगवारी हो, मैं कहाँ आए हूँ, कौन गाँव है जी ये? सेंदरी। सेंदरी है, भुला गे रहे, सेंदरी आए हन। और काकर घर आए हन, आप मन बतावा जी, गेस करके। मौसी मन घर। हमर घर। तो हमन कविता सीजी ब्लॉग मोर सब्सक्राइबर बहिनी है, उनका घर फिर से आ गए हैं संगवारी हो। और यहाँ पर सहेली मतलब रिश्तेदार मन के घर है, मोर बैठारे वाला है, देख सकत है, ये कर बेटा, है ना जी? अपन नाम बता तो। बीएम नमन। बीएम नमन नाम है, है ना? यादव। अब मोर लइका मन के पता नहीं है, अभी उनकरे घर होही संगवारी हो, अभी तैयार होथे, हमन कहीं जाने वाले हैं। बने रही हमर ब्लॉग वीडियो में। अगर अच्छा लगही तो लाइक करिहा वीडियो ला, और नया हा चैनल में तो सब्सक्राइब करिहा और बेल आइकन ला दबा देहा संगवारी हो। ठीक है, तो आप मन से मैं बाद में मिलहा। संगवारी हो, सेंदरी गांव के दे निकलत हन, घर ले दे जाए बर निकलत हन। अब कविता मन के घर जाबो। ए हरे कविता मन के घर, लइका मन खेलत हे, ए दे आत हे, हमन सब जाबो। सस्पेंस हे, चला कहाँ जाथन आप मन गेस करके बताओ। हाँ, ये दे, हाँ ना जी, ये दे सर, मोरे अतका बड़े पूरा पसीना पसीना हो गया, खेलत रहे का? हाँ। चलो, हो गई मम्मी तैयार, बने रहो। तो ये दे फाइनली तैयार होके अभी दे कतका टाइम ले हमला अगरवाली आवा आवा कहिके अभी तैयार होइसे देख कविता, कविता सीजी ब्लॉग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बताओ आप सब कैसे हो? बताओ जरूर। तो मस्त हन ना दीदी? हाँ, मस्त हन, स्वस्थ हन। अब हमन घूमे बर जात हन, चलो हमार संग। हेलो करो। Hello, hello. तो चला संगवारी हो, हमर संग बने रहो। संगवारी हो, ये देख कविता आथे पीछे में, ब्लॉगिंग करत हे ओहू ह। अरे बारिश हे दे शुरू हो गए, पानी गिरत हे, ऑटो में लइका मन बैठ गए हे। देखो बहुत ज्यादा लेट हो गए हे, अब वीडियो आप मन लेट करे हवा बहिनी तुमन, मैं कहा। हाँ संगवारी हो, दे पूरा ऑटो भर गए हे, अब एमा आबो के नहीं। ये दे सेंदरी गांव के व्यू, एकर घर है दे जस्ट रोड से, ए दे घर है संगवारी। अब ये दे अउ अक्षत अउ देवू। चलो संगवारी हो, वीडियो में मोर बने रहा कंटिन्यू। हमन कहाँ आए हमन? हमन आए हमन ये दे खूंटाघाट। ये दे कविता। कतना सुंदर व्यूज दिखत हे, पानी के लहरा निकलत हे, बहुत ही सुंदर। ये दे हमें अच्छा देबू घर दिव्यांश। हेलो। हेलो। सारे। बहुत सुंदर निकलत हे, बहुत ज्यादा मस्त दिखत हेवय। खूंटाघाट पानी समुद्र से अंदरे अंदर निकलत हे संगवारी हो। पानी है, मछली नहीं है दीदी, भाभी। पड़े चढ़े बर पड़ही संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर बहुत ज्यादा धूप है। ये दे लाइट जलत है और ओती बर पानी गिरत रहिस हे, पानी टिपकत रहिस हे, ओती बर रगरग ले घाम कर दे हे धूप। का संगवारी हो, बहुत हालत खराब होथे दे चघे बर, सीढ़ी चढ़े बर। अभी देखो पानी जो नीचे में दिखाया आप मन ला निकलत हे सो बहुत सुंदर। ए रे अक्षत, ए बूट टोपी लगा लीन। ए रे दीदी। हाँ, संगवारी हो, खूंटाघाट के नजारा। देबू होथे गुस्सा, काहे गुस्सा आथस रे? बहुत सुंदर हेवय, यही पानी ला देखे बर आए हन संगवारी हो, देखो। बहुत सुंदर। अरे दीदी मन हे, भाभी मन हेवय, कविता हे। हाँ, बहुत ज्यादा धूप करत हे, घाम करत हे। अरे, चलो, फोटो खिंचाबो का दीदी? चलो तो। संगवारी हो, चिलचिलावत धूप हेवय, एती बर बहुत ज्यादा हे, अति ज्यादा धूप होथे। खूंटाघाट के पानी, नजारा, व्यू। साफ है पानी। तो साफ है बेटा, ये देखो। पीछे के साइड में आए हैं, तेकर सेती संगवारी हो। अभी ये सब में दुकान लगे शुरू कर दिए, नहीं पहले नहीं लगत रहिस हे ये सब में। अब अतना दूर में आके सब लगत हे। छाँव में आ जाओ, छाँव में आ जाओ।